बोलिए प्रेम से गणेश भगवान की। एक बार बोले के बाद जयकारा काली मैया के ऊपर जेकरा के माई दूगो हाथ देले बारी सब लोग दोनों हाथ उठा के प्यार भरा जयकार बोली। आग्रह अपील सबका से करब बोलिए प्रेम से काली मैया के जे रउआ के सोहाय अमित कुशवाहा भावी पैक्स अध्यक्ष भावी पैक्स उम्मीदवार भट्ट केसरी पंचायत से पैसा नहीं खे बोले के ए भैया 20 रुपया दिले बानी तो हम कहब काहे कि काला धन हो जाई जितना रुपया जे दी हम उतने बोलीला हम घूसखोर कलाकार ना है साच कलाकार है भैया 20 रुपया पुरस्कार दिले बानी 20 रुपया हम जरूर कहब ए बाबा पियर लड्डू लइले जे रउआ के सोहाय ओ हीरे लड्डूआ से मन रउर हो से बाबा ए बाबा ओ हीरे लड्डूआ से मन रउर हो से हो राउर भोगवा जे लागे राउर भोगवा जे लागेला कमु सब मुंह में खाए दिनेश कुमार जी को से पुरस्कार मिलल बा एगो भैया और ये पुरस्कार देहनी है कहनिया के नृत्यांगना के बुलावल जाओ बस सुमिरन के हमारे इंडे पारी चल रहल बा एकरा बाद प्रदुमन जी सुमिरन गई है आ ओकरा बाद नृत्यांगना लोग आई रंगारंग कार्यक्रम होई त भाव हका कैसे ए गणेश बाबा ए बाबा कि मुसचर हवैया हे बिघ्न हवैया मुसचर हवैया हे बिघ्न हवैया मंगल तना बरसाती की अमंगल भागी जाए धनंजय भैया को पुरस्कार 20 रुपया शशि भैया हमरा के 50 रुपया पुरस्कार दिहनी बेटा भइल बता